नमस्ते, प्रणाम, हर हर महादेव। सभी बड़ों के पैर छू के प्रणाम करे तनी और आशीर्वाद के कामना कर तनी और आप लोग के एक गीत सुना तनी। केहू के कोठा या टारी हमारा गाँव में नइखे, केहू के कोठा या महल हमारा गाँव में नइखे। हमारे टूटा ही मड़ैया केहू से काम नइखे। हमारे टूटा ही मड़ैया केहू से काम नइखे। केहू के हाथिया घोड़ा हमारा गाँव में नइखे। हमारे बासा बैलवा केहू से काम नइखे। हमारे बासा बैलवा केहू से काम नइखे। केहू के पूरी मिठाई हमारा गाँव में नइखे। हमारे भांगिया धतुरवा केहू से काम नइखे। हमारे में